जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, आजकल देखथन नया जनरेशन के लइका मन आज माँ बाप मन ला हमेशा कहीं ना कहीं कि दूर रखना पसंद करथे, मगर आज एक ऐसे परिवार से मुलाकात होइस हे जो हमन अशोका बिरयानी म बहुत खुशी लगिस संगवारी हो। आज देखथन माँ बाप जन्म देथे अउ इतना खुशी के साथ पालथे लइका मन ला, मगर वही लइका जब बड़े होथे, अच्छा एजुकेशन प्राप्त करे के बाद म माँ बाप ला छोड़ देथे, तो कहीं ना कहीं ओमन ला सीख मिलत हे संगवारी हो। आप मन ये फैमिली से सीखव। आज मैं अशोका बिरयानी म हमर बड़े भाई ब्रिजेश सिंह के आज एनिवर्सरी मनाए आए रहेन और ये परिवार ला देख के मोला अब्बड़ खुशी होइस हे। ये रायपुर, अपन रायपुरा अशोका बिरयानी के दृश्य हे, जो कि यहाँ प्यार भी बांटथे और लोगन मन ला एक साथ भी रखथे। तो कुछ बात, गोठ बानी करथन हमन, गोठ बात करथन। आप मन कहाँ से आए हो? बहुत मोला अब्बड़ खुशी होइस हे आप मन ला देख के, बहुत मया आइस हवय। जो बुजुर्ग माँ बाप मन ला आप मन खाना खाए के लिए बुलाए हो, बहुत। अब तो आप मन बातचीत करथन कहाँ से आइस हे और, है ना, अब ऐसे विचार कब से लेके चलत हे और हमर छत्तीसगढ़ कहाँ, पूरा भारत देश के व्यक्ति मन के विचार म ऐसे होना चाहिए। एक मिनट, आप मन कहाँ से हो? शंकर नगर से हूँ। मेरी पहली सैलरी बढ़ी हुई है, उस खुशी में मैं अपने परिवार को खाना खिलाने लाई। हाँ, ये कोन हरे? ये मोर माँ हरे। बहुत सुंदर। ये मोर पति हरे। बहुत सुंदर। वो मोर सास और ससुर हरे। बहुत सुंदर। ये मोर छोटे बेटा हरे। बहुत सुंदर। ये मोर बहन के लड़का हरे। ये मोर बड़े बेटा हरे। मोर भतीजी हरे। मोर बड़े बेटा। बहुत सुंदर संगवारी हो। ऐसे हर घर म बहू मिले, दीदी मिले और हर कोई ला एक साथ बांट के चले। संगवारी हो, आज सैलरी हा आप मन कौन से डिपार्टमेंट म? होमगार्ड म। बहुत सुंदर संगवारी हो, आज देखथन आईपीएस, आईएएस जैसे बड़े अधिकारी बनथे तो हमेशा भारत देश ला लूटे के कोशिश करथे, करप्शन बढ़थे, मगर होमगार्ड म आज नौकरी करत हे। आप मन सीखव संगवारी हो, आज देश इतना भ्रष्टाचार हो चुके हे, जो बड़े बड़े आईपीएस, आईएएस जैसे हा, आज देखत हन पूरा भारत देश ला लूटे के कोशिश करत हे। अगर भारत देश ला भ्रष्टाचार मुक्त करना है और नशा मुक्त करना है, तो दारू, बीड़ी, सिगरेट, गांजा, कोकीन, ड्रग्स, सुलेशन इत्यादि नशीला पदार्थ ला बैन करवाना होही। और हमेशा आप मन ला सीखे के मौका मिलत हे। आज देखथन कि काफ़ी सारे लोगन मन नशा पत्ती करथे और अपन परिवार ला भूल जाथे। तो आप मन सिखाओ, जानो, पहचानो और बहुत अब्बड़ खुशी से इसने सबे परिवार मन, इसने अपन दाई ददा मन के मया ला हमेशा रखे रहे और इसने हमेशा होटल म कहीं भी जात हे तो एंजॉय करो संगवारी हो। हमन अकेला एंजॉय करथन, मगर माँ बाप ला भूल जाथन, ये हमला बहुत दुख लगथे। और मैं भी सोचत हूँ नेक्स्ट बार अपन परिवार के साथ मैं भी आऊँ। तो आप मन जोहार छत्तीसगढ़ बोलो। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा लगा था दाई? अच्छा लगा, अच्छा लगा बाबा, बाबा। हाँ, और दाई तो लाओ, बढ़िया लगिस ना। संगवारी हो, सब हंसत हे और इसने हंसते रहो, मुस्कुराते रहो और जीवन ला काफ़ी उम्र तक जियत रहो। मैं यमराज से विनती करत हूँ, जोहार छत्तीसगढ़, जय हिंद, जय जवान, जय किसान, वंदे मातरम। अशोका बिरयानी, रायपुरा चौक, रायपुर। जय।